हमनी के दाय देबा। अरे बाहिरा सरकार, काना सरकार তোকে তো মেমোরেন্ডাম দি দিকি কিন্তু এক গাড়ি মান হয়ে যায়। पढ़े नो नहीं पढ़ेन पाता नहीं, पढ़े जाने नो नहीं होता पाता नहीं। तू मन बुड़बक लगाई नो हमने बुड़बक लगी बतावा तो के बुड़बक लगे निजी মান বুড়বক। আর আমার আদিবাসীকে বলবেন এইবিলাক আনপড় আদিবাসী হয়, এই মদ খোয়া জাতি কিবা কিবি বলকুন हमनी বদনাম করেন। করেন নাই? করেন নাই? আরে মদর দোকান আমি দিছু, এই ডাঙর ডাঙর লাল দোকান কিবা বগা দোকান আমি দিহি, বিয়ার বার সিয়ার বার কাকা বার আমি দিহি। এখন কোন देश के आदमी दारू नहीं खाल बताओ तो? आसाम के कौन जात दारू नहीं खाल बताओ तो? का उमन का डेवलप नहीं हो है? हो नहीं। हमने के सामने के बेलेग जात मान के गोहुरी खान सारफ खान और उमन के घर गिला बोगा और हमने के का घर दे बागान के क्वार्टर माने जा ट्रेड जोनटा ट्रेड यूनियन के क्वार्टर ओटा हमार नाम में ना है। तो उ सरकार के बोले खोजिला हमार जात के दारू खाल बिल्कुल बदनाम करबे और हमने के भारत के संविधान के नहीं देबे और हमार जात दुखिया में रहे ओटा के बदनाम देले होई। सेकर से बीजेपी पार्टी में जितना ही आदिवासी मन है चाहे कौन बोलबा पार्टी में रहे एक बढ़िया बात, हमने के आदिवासी मन सब पॉलिटिकल पार्टी में रहबा और राय कौन लुटबा और राय कौन जात के बात के हुआ बोलबा ओटा हमें सब दिन सपोर्ट करबई। हुई ना नहीं बोला जे जे मन बीजेपी पार्टी में रहा और डांगो डांगर पोत के दखल करा और डायरेक्ट बोलबा हमके एमएलए टिकट देख लगे नाले दिकदार है बोले परबा कि नहीं। जे जे मन बीजेपी पार्टी में डरा ना थे बीजेपी पार्टी में रहा और मन का करा था का करबा हमार लगे खूब सिखा और देखा যদি আমার জাত লাই কাম নাই করা তাহলে ডাইরেক্ট বলবা আমার জাতির কারণে আপনালোকে কি করি আছে। খালি এস স্যার এস স্যার কোলে আমি না মানো বহুত বছর হলা এস স্যার কাহে 75 বছর এস স্যারে কাহালি অপ স্যারে কাহালি কাহি নাই বলা তো ইথান এখান আমি শুরু করবই ইটো কিয় হল ইটো আমি কিয় পোয়া নাই ইটো আমি পাম না নাই কক বলে পারবই কি নাই। সেকার সে এখান গুয়াহাটি মে চালা যাবই লাখ লাখ আদিবাসী হেমন্ত বিশ্ব শর্মাকে পুছবই এসটি আপনি দিব না নি দিব, এসটি দিব পারে না নোয়ারে, এসসি দিব না নাই, মাটির পাটা দিব না নাই। আপনালোকে আমার মাটির পাটা খুঁজিছু কার বা বাপেকর মাটি আমি খুঁজা নাই, হয় না নহয়? হয় না নহয়? আর কাজে খুঁজেল আজ जितना बागान बना है जितना बागान भाई जितना बस्ती लगे ওটা সব আমার মাটি লাগে, লাগে না নাই? এখান जितना सिलिंग सरप्लस माटी है बागान में जितना बागान के खेती बाती नहीं हुआ थे सब माटी के दखल करा। आज बोला थी हमने के एसटी नहीं दी माटी के पाटा नहीं दिले सब बागान के जगबई और আমি পাটা কার लगबई। ওই নাই बोला ওই নাই মই কোৱা নাই ভারতের সংবিধানে কৈছে এটা জায়গাত যদি 20 পৰা 25 বছর থাকে এই মাটি আমারে হয়। আজ আমি 25 বছর रही আমার তো 100 বছর হয়, হয় নাই? আমার আজ হাজারো বছর से बगरा হয় কারণ आसाम के प्रथम भूमिपुत्र हमियो लगी। अरे आसाम के ब्रोंजी कहेला सब कोई तो बाहर से आए ना, क्यों ये माटी फाइट कुन जन्म पाए क्यों नहीं पाए? और हमें तो भारतीय लगी, हमें कोनो बांग्लादेश चाइना कोनो पाकिस्तान कौन अफगानिस्तान से आवाल आदमी नहीं लगी। We are from India, we are Indian, we are Assamese and we are यहाँ के भूमिपुत्र लगी नो नहीं लगी कि नहीं? सेकार से एखान बोलते खोजा तो केव हार যদি कहा पाए हमनी तो बेलेग जगह कर लगे, हमें तो झारखंड से आए, हमें तो उड़ीसा से आए, उटा भूलो से नहीं कहा। उड़ीसा का बेलेग दुनिया कर लगे, झारखंड का बेलेग जगह कर लगे, उटा इंडिया भितरे है ना नहीं, भारत भितरे है ना नहीं। हमने कोनो पाकिस्तान से बांग्लादेश से कोनो रशिया से आवाल आदमी नहीं लगी, हमने हमें यहाँ के आदमी लगी। सेकर से डराई नहीं खे आसाम हमार भूमिपुत्र है के बोले पारबे कि नहीं? पारबे कि नहीं? आसाम हमार भूमिपुत्र, this is origin. Kamakhya मंदिर के हिस्ट्री पारबे होले उटा हमार कामाख्या मंदिर हमार से रिलेटेड है। हमने যদি खासिया मन के बात संग करबे होले खासिया मन आज आदिवासी उरांग मुंडा संताल मन के रिलेटेड है। बात चीज चीज मन के चीज बना। आज शासनगिरी के बात बोलें वो शासनगिरी के कर लगे, आज कामाख्या मंदिर में शासनगिरीटा है के कर लगे, शासनगिरी के कर लगे हमारा मुंडा संताल मन कर लगे। तू मन के लगाए आदिवासी लगाए ना नहीं? आज बोले खोज भाई कहाँ कर पंडित मन केखान केखान आलाय और बोल दे भाई এটা तो आमार है, हमार जायज माटी भाई क्यों ना है केकरो माटी लूट कुंडा है ওটা हिस्ट्री बोलें मैं नहीं बोला प्रमाण है। हमार आदमी केखो लुइटाई माटी लेकिन हमार माटी के जे लुइठाई ठाइक ठुका कोन उटा लेकिन হাজারটা রেকর্ড है आहे না নাই बोला। এটোর কারণে মন্ডল বিলাকক কব খুজিম আমার মানুষ সিধা সিধা মানুষ গলে আপনালোকে কয় ইসকাল ইয়ার তো নোটিসই আহা নাই, ইয়ার তো একো অর্ডারে পোৱা নাই। আরে আমার মানুষ ভারত স্বাধীন করা অসম স্বাধীন করা পুরা মানুষ মরিছে মার খাইছে, তার কারণে আমাক আপনালোকে কব যে আপনালোকে 1947 মাটির রেকর্ড আনক বলে আমি মানবই মানবই। আমার মানুহ কোনোদিন মণ্ডলো হোৱা নাই, আমার মানুহ কোনোদিন আপোনালোকে মণ্ডল হবার চান্সও নিদিলে, আনকি মুহুরি হব নিদিলে। তো সার্কেল অফিসার আমার রাহেন बाछार में 2 बार लैंड एडवाइजारी बोर्ड बटेल, एकोटा माटी हमार सिलेक्शन नहीं कर, खाली होय माने कर सिलेक्ट कर भाई। और बोल भाई এইবিলাকৰ তো মাটিয়ে নাই, साला चोर गिला हमारे माटी के लुटला और हमने के बोलबा माटी के पाट्टा রাখে। মাটির পাট্টা থাকক নাই থাকক, কিন্তু আমি ইয়ার ভূমিপুত্র হই, এটা প্রমাণ কাকাল সেলাই। प्यारे भाई बहन मान, हमार माटी के एक बिताव नहीं छोड़बा, एक बिताव नहीं देबा। उटा इस समय राउर मन के अनुरोध करा तो मोर लागत ना है।